जात बेटा, 1 किलो कुकरी ला देबे। त सरपंच कहाँ गे काकी? ओखर तो रहे बसे ठिकाना नइ हे, का पता सुबे कहाँ निकले हे तेन। ओहू त खाते, ओही नइ ला लेतिस। ओला त कहि कहि के थक गेंव, दूसर घर खाय ल मिल जाथे त लावय नहीं। लइका मन ह ललावत हे, कुकरी खाबो, कुकरी खाबो कहिके, जा बेटा ला लेबे। हाँ, दे, हाँ, ले चल चलाबे। अरे राजा, कहाँ जात हस ओ, का धरे हस हाथ म? ए कुकरी ताय गा, ए रात कन बर लेगत हँव। अरे कुकरी लेगत हे, पान खाय बर कुछ लेथे। अरे आ ना, पान खा ले। हाँ रुक, आवत हँव। चल चल। सही में लगी साले रोगहा। अरे खा, मीठा पान बनाथे तो बात है। कुकरी लेगत हँव, संगे बइठ के खाबो। हाँ ले, संग में बइठ के खाबो, भुलाबे झन। हाँ हाँ। ए अम्मा, आज मोर बर भात झन रांधबे, मैं सरपंच मन घर खाहूँ। जात रे बेटा, तोर अम्मा ल कहि देबे, आज मोर बर भात झन रांधही, मैं राजा मन घर खाहूँ। हाँ। अरे का करत हव, खा डरे हो गा? नइ खायन सरपंच, ले आ बइठ। ले न सरपंचिन काकी, एक घाव सरपंच कहूँ खाही त पूछ ले। हाँ। अरे फेर तैं काबर मोला फोन लगावत हस, मैं राजा मन घर खाहूँ कहे रहेंव ना। अउ सुघर खाय बर पूछथव, मोरे बर चिल्लावत हे, लेवा तुमन खावा, तुंहरे घर खावत हे। ले सरपंच, भात खा ले, ले पानी। हाँ, ले नहीं रे, कौरा खा लेथंव। काय सागे? दार तो रांधे होही। दार अउ कुकरी दूनों कहत हे, आज तो मजा आ गे। का होगे सरपंच? तुंहर घर तो कुकरी सागे का ना? राजा मोला खुद कहिस संग में बइठ के खाबो कहिके। ओ हमर घर बर नइ लाने गा, तुंहर घर बर लाने, ओही ला संगे म खाबो कहिस होही। ले तिरिया दे, मैं घरे म खा लूँ। भारी मिठाइस सरपंचिन साग हा। का साग रांधे रहिस हमर घर? अरे सुकसा भाजी त रांधे रहिस, मैं नइ खाएंव, उठ के आ गे हंव। ले त मोर बर भात हेर। कहाँ के भात अउ साग जी? तहीं त राजा मन घर खाहूँ कहे, तोर बर रांधेच नइ हे। अरे एको फर नइ हे। त तैं बताते नहीं साग हा तुंहर घर बर ए कहिके। त तैं पूछे हस का? साले मोरे घर खाथस, मोला पूछते नहीं कहिथस।